गाड़ के पठाई त मुडा हेतै गरम चुम्मा देला नहर पर भेलो ने सरम जइबे ससुरा त रोकहु न जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नै टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो गाड़ के पठाई त मुडा हेतै गरम चुम्मा देला नहर पर भेलो ने सरम गे जइबे ससुरा त रोकहु न जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नै टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो Sumit Satish, Rayma, छोड़ के ते जाई छछरे जा रखी हाथ नहीं ते आशा गे ससुरा में है तो तोरा पगल जे का दासा गे तो भतारा त पार्टी मने बोगे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नहीं रोकहु ले जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो Sumit Satish, Rayma, मंगिया भरे तो जखन देख के तोरा हंसबोगे छेला पहिले तू अब तोरा बहिन संगे फंसबोगे पूरा सीना वीडियो कॉल पर देखेबोगे छौरी तोरा बहिन के पटेबो कतबो खाना जानै टेंशन लेबोगे छौरी तोरा बहिन के पटेबो Sumit Satish, Rayma, बैठिया जखने डोली में छौरी देखी हम नहीं पलट के सुन ना ससुरा जाके पंकज संगे ली हम मजा सट के अनिल देलको जे फोन छीन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नहीं टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो गाड़ के पठाई त मुडा हेतै गरम चुम्मा देला नहर पर भेलो ने सरम जइबे ससुरा त रोकहु न जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नहीं टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो।